भोजपुरी के खिस्सा सुनो तोनी ध्यान लगाई गावे नी मनी मेरा चलीसा मुजफ्फरपुर के हवे बाचा एक्टिंग करेले सबसे अच्छा बसेल श्रद्धा इनका मन में नाम बा कॉमेडी जगत में 4 साल पीछे से आब कथा पर हमरा ध्यान लगाव कथा के बदली आगे दिशा सुनत रहो मन मेरा चलीसा सुनत रहो मन मेरा चलीसा कथा के बदली आगे दिशा सुनत रहो मन मेरा चलीसा सुनत रहो मन मेरा चलीसा पहले रहले मुर्गा काटत टिकटॉक पर वीडियो बनावत सबके रहलन खूब हंसावत कथा के भइल अब शुरुआत कहतानी असली बात लॉकडाउन जब लागल भैया वही से बदलल इनकर समैया टिकटॉक जब बैन भइले यूट्यूब पर कॉमेडी बनैले नाम कॉमेडी के बैंड बराती किस्मत बदलल